जय जोहार संगवारी हो। आज हमन बात करबो आईपीसी यानी भारतीय दंड संहिता 1860 के धारा 302, जान से मारे के सजा, जेला हमन कहिथन हत्या के लिए दंड। संगवारी हो, आईपीसी यानी भारतीय दंड संहिता 1860 के धारा 300 म हत्या के परिभाषा ला बताए हवय। मान लेवत हन, आप मन ह कोनो ला जान से मारे खातिर ओखर ऊपर गोली चलावत हा अउ ओहा जान से मर जाथे, या मान लेवत हन, आप मन ह कोनो ला जान से मारे के नियत ले ओखर ऊपर टंगिया, फरसी, चाकू से हमला करत हा अउ ओहा जान से मर जाथे, तो अइसन अपराध ला हत्या कहे जाही। संगवारी हो, ये तो होगे हत्या के परिभाषा। अब बात करबो हत्या यानी कि कोनो ला जान से मारे के का सजा हे। संगवारी हो, आईपीसी के धारा 302 के तहत जेन व्यक्ति ह ककरो हत्या करही, कोनो ला जान से मारही, त ओला सजाए मौत दे जाही या फिर जिंदगी भर जेल म रहे के सजा अउ जुर्माना से भी दंड दे जाही। संगवारी हो, मैं ह फिर बता देवत हूँ, आईपीसी यानी भारतीय दंड संहिता 1860 के धारा 300, जेमा हत्या के परिभाषा ला बताए हवय, अउ धारा 302, जेमा हत्या के दंड ला बताए हवय, जेमा लिखे हवय, हत्या के दंड, जेन व्यक्ति ह हत्या करही, ओला सजाए मौत दे जाही, या फिर कुछ स्थिति म ऐसे भी होथे कि जिंदगी भर जेल म रहे के सजा होथे अउ जुर्माना से भी दंड करे जाथे। तो संगवारी हो, झन भुलाओ, आईपीसी के धारा 302, जेमा लिखे हवय हत्या के दंड, अउ 303, जेमा बताए हवय हत्या के परिभाषा ला। तो संगवारी हो, मोर नवा